हुसैन असल में हरम में हुसैन जे अगर बंदो करबला नथो पहुंची सके वो मजलिस में अचे पांजा गुनाह माफ कराए छो जो करे बंदे जा मम काम एड़ा न जाते बंदे जा गुनाह खत्म थींदा न केड़ा पहिरी जगह है बैतुल्ला बैतुल्ला जे अंदर दाखिल थियो ज़ियारत करे बाहर निकरंदो गुनाह खत्म गुनाह का पाक जगह अंदर बंदो दाखिल थियो ज़ियारत करे बाहर निकरंदो गुनाह खत्म बी केड़ी जगह है बी जगह है मौला हुसैन जो रोजो मौला हुसैन जो हरम हरम में अंदर दाखिल थियो ज़रिए जी ज़ियारत करे बाहर निकरंदो गुनाह खत्म गुनाह का पाक हाने मुझे मौला ना के पुछो मौला जे अगर बंदो न बिनी जगह पे न थो पहुंची सके वो छा करे मौला जो परेशान थन जी जरूरत ना है घबराने जी जरूरत ना है अगर बंदो न बिनी जगह पे न थो पहुंची सके वो जिक्र हुसैन में अचे बाबा रूहानी बीमारियों हैं त्रे शिर्क कुफर निफाक जिस्मानी काफी हैं पर रूहानी ये त्रे बीमारियों चाचा साईं मां वरी बिनाला तो खाना जे के समझ में ना आया है शिर्क कुफर निफाक ला इलाहा इल्लल्लाह पण सा शिर्क खत्म थी दो है अगर बंदो अगते न पढ़े तो एकड़ी बीमारी रह जी वेंदी है हाँ देखे समझ में ना आया देखे पोया बिठायो हेड़ा वारा मा उन्हनि ला तर्जुमो कया ला इलाहा इल्लल्लाह पण सा रूह पाक थींदो आ मोहम्मद रसूल अल्लाह पण सा जिस्म पाक थींदो आ बाबा काफ़िर अली दा उन जो पघर पली दा जे अगर आलो थी ता सा टच थींदो हुआ जगह पली ते थी वेंदी लखे चकर पाणी में धोरायो सी पली दा मोहम्मद रसूल अल्लाह पढ़े तो जिस्म पाक थी तो वने से अली उन वली अल्लाह पढ़े तो नफ्स पाक थी तो वने से आने माई जवान रूह में मौत न जिस्म ते मौत कुल नफ्स वायतुल मौत नफ्स ते मौत जे अगर नफ्स चंगो हो तो चंगी मौत मर दे न तो पलीत थी मर दे मुसागड़ थोड़ो थोड़ो गलाइदा चो नंडड़ो मौला जो मदा खान मां जाकिर ना आया जाकिर जे पैरन जी मिट्टी अगर खाक करे बुदंदा तो मुखे भी लिख थई मां दुआ जो मौता जा तवज्जो ता है ना बाबा अली अन वलीउल्लाह नफ्स पाक कंदो आ तो मां ई चवा परेशान थी करे साईं मातम कया या न कया न जो चेहरो दिसी करे साईं जो पुट तू न कर हाणे तवजो जान बोले जे नौजवान भाईर बैठा है पुट तू न कर हे परेशान थियो जे हेडो वडो शियन जो आलिम मुखे मना तो करे त मां मातम न कया पुछा से छा मा जो आ छा मसलो आ साईं अगा अची करे पुछे तो साईं भला मातम का छो मना कयो त छा मा जो आ छा मसलो आ साईं चेहरो दिसी करे चवे सो पुट इबादत पुछी करे न कबी आ इबादत पुछी करे न कबी आ मद सादो मोमिन खुश ता छन मुने दादा मरहूम सैयद गदा हुसैन शाह भी मोमिन के दिसंदो हो आजादारन के दिसंदो हो मौला जो फजाइल बुधी करे खुश थीदा होया तब उनन के दुआ कंदो हो त मौला इन जी औलाद के
बख्शे दे मौला इन के हयाती दे असन जने के घर में पाड़े सिरी बार हुंदा हुआ उनन के बिहारी करे चंदो हो तो ता गलन ए घिटन में भी अली अली कंदा कयो हाय मा हित चंदो तो वणा बुजुर्ग में बैठायो के दाद न दई सको तो दुआ जरूर भी दीजो मुजा नौजवान बाहर भी बैठा है मुजा बुजुर्ग भी बैठा है मा चयो तो वणा ता गलन ए घिटन में अली अली कंदा कयो फायदो तो बुदाय है 100 साल जो पुटड़ो सहाबी जाफर बिन अब्दुल्लाह अल अंसारी चौकन पे भी करे चवे तो मुसलमानो पजे बच्चन के अली अली करण सिखारियो पुछन ता छो चवे तो फायदो तव बे चौक ते वने फायदो तव टे चौक ते वने फायदो तव जे दाद में दई सब तो दुआ जरूर भी जो चौथे चौक ते वने फायदो तव के पुछो साईं फायदो तो बुदाई केड़ो फायदो आ जे जे जो बच्चो नौजवान हो जे नंदो हो जे अली अली करण वक्त खुश थे मां शुक्राने जा सजदा अदा करे त मां हलाली पुत जणा सुभान अल्लाह सुभान अल्लाह बोला बोला लगी सरदार अकबर सुभान अल्लाह मां हलाली पुत जणियो वा भी शुक्राने जा सजदा अदा करे त मो जो पुत सच्चो वा मां केते भी तंजन थो कया के भी मजहब जी मुखालिफत में नथो गलाया पर पान साईं ताहिर अल कादरी नबी पाक जी हदीस पढ़िया नबी पाक फरमाए तो या अली न कंदो तो सा मोहब्बत पर हलाली कंदो न कंदो तो सा नफरत पर हरामी कंदो मुनी ड्यूटी खत्म साईं चयो कसीदे दे ला बिस्मिल्लाह कसीदो जरूर पढ़ता बिस्मिल्लाह जे तवज्जो हो जे दवा बिस्मिल्लाह अरे दादा पर होम सैयद है तरन शाह जो कसीदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह जरा ना नाले मौला अली जो मुरीदा मौला जा कसीदा फजाइल तो पढ़े दुश्मन अली के गाल चंगी नथी लगी माना मतलब इयो न निकरे त जने को फजाइल मौला अली जो पढंदो आ त हलाली जो हां ठरंदो आ दुश्मन जो हां सड़ंदो आ दरबार में इनके टाइम दींदा से पर केमल जने सिज सजो गुरुब थी वेंदो इनके तेमल मेंबर दींदा से इनके तेमल टाइम दींदा से को मानू बुदनस बफाद में मजलिस भी खत्म थी वेंदी मौला जा फजाइल त न थींदा इनके दरबार में घुरायो दरबार सजायो इनके जो हाने मेंबर दिनो तो हाने सिज गुरुब थी वयो हाने जरारा सिज सागर मुखातिब थी करे छातो फरमाए रोक पाजी रफ्तार के सूरज शान अलिया जो बुधाड़ दे अरे देखिए अल्लाह जबान गलाने दे लाए दिया या जबान होटल ते गला मच कचरे में न गलाए हां जो जिक्र हुसैन में न गलाए तो वो या जबान केड़े फायदे जी नारो मुसा कर गलाएगा सब मिली करे हाथ मिलने करे रफ्तार के सूरज शान अलिया जो बुधाड़ दे रोक पजे रफ्तार के सूरज शान अलिया जो बुधाड़ दे तवज्जो जन गुरजे रोक पजे रफ्तार के सूरज शान अलिया जो बुधाड़ दे शम्स कमर आए
سمجھے جو ایک شرع یادات بار میں بول فرمائے مولا کی تھے دکھوں دین نے کاری سرائے مولا حسین نے چاچا سائیں دعا دو کرے مولا تا سمجھے کے خوش رکھن و آباد ہوئے بہترین پڑھن والا بعد میں جو ٹھیک دیندہ غازی نہ لتھو زینب جی چادر دے مولا حسین چلے تو انا قتیلت الابرم مولا چلے تو ماں گھوڑن جو کٹھل مولا کا کے پوچھو مولا گھوڑن جو کیے مولا چلے تو سجو دی لاشا ڈھوئی روارے روارے مکھے امت کٹھو ہوا مولا حسین چلے تو ماں تتدے ہی کس جیوائے ہوئے سجنے ماں اکبر کٹھل دیٹھو میں اکبر جی لاش تے وہی مولا ہی آپ دعا کئی آتا اے مجھا اللہ جن مجھو اکبر کٹھو آنا جا جوان ہی مار دیکھے رون رکھو چے ہٹھو کرے آئے ضرور کدو اچے شرم نہ کجو رون سائن زینب مولا سجاد کے بچان والی مرد عورتوں کے بچائیں دار پر سائن امامت کے بچائے والی شریکت الحسین ہوئی دا امیر پی اجیدی ہے نا اتری دیر تھیا شبیر عباس اکبر قاسم سجاد وٹی چلے تو حلو تا حلی زینب کے وٹی اچھے دنے جو آیا حضرت عبداللہ جی گھر ہی بئی دھیوں چپڑ رہیس قرآن جو قسم آئے جو قدر دان ہویا سسائن زینب جو دھیوں جو جنے جو مامے حسین کے ہی دو دکھو دون ہی کبے کے چون جو چھج ماں کے ماما آئے ہوا لیکن رون نہ توچے ہٹھ ہو کرے آئے ضرور کرتے بچے حضرت اپنی لانگا چوڑے زہرا جا لالا آج علی جا پٹر پوٹر گڑ جی کیڑا سونا تھا لگو ماں نوکر جو ہے کو عرض مولا چوڑے تو کیڑو چینجن سفر دا موٹی اچھونے جی علی جی دھی اکے سب پٹر پوٹر وٹھن آیا ہو یہ سب چھگن اچھ جو سو مولا چوے تو قادے وے مجھو سجاد مولا سجاد اب دے آئے وا مولا چوے سو عبداللہ سجاد چھڑنی گئی عبداللہ نما موٹ دو مائے نما زینب کے چھڑنی دو مائے دیکھیں انیا تائیں بھی چوان دماغ کے روئن مایا مولا جلائی ہو جملوں کو چوان مولا سجاد چوے تو چاچا وائے تو آمد چھڑنی دو ماس پر ایکی شرطہ چے گیڑی شرطہ چے جنے پپی اکے چھڑنا چاہاں تا پپی اکے سنیان جاس ضرور سنیان دے لائک نہ ہوں دی آئی چاچا سائیں ہوں کہ قرآن جو قسم جنہیں سائن واپس موٹی آئی ہوئی نے جہیں حضرت عبداللہ سائن کے 55 سال دکھو ہوئے وہ مطا بھی کرے دھیر کا پوچھے تو یا فقیر یعنی کہہ رہا بابا فقیر یعنی نہ ہے اساں جی اممہ زینب حسین حکر دیئے ٹکائی وطن میں زینب بدیئے ٹکائی وطن میں سفر میں بھا سنگر شریح حسین جو پانی بند چھو زینب جو پانی بند چھو حسین جا خیمہ پتے آیا زینب جو خیمہ پتے ہو جیئے ٹنڈین جو شبیر پیاسو ہوئے ہوتی ہیں ٹنڈین جی زینب پیاسی ہوئی ماں سوچا دمالا کیا جملو پڑھا نمتا لگیا مندہ سجو دی حسین لاشا خیا زینب ہر لاشا دے وہی وار کھولے ہوئے دی مرحبا جے کہ انیا بھی چوندہ ماں کے روڑ نہ آیا ہے جملے کے آئے ضرور کرے چھجو حسین بپٹر کو آیا زینب بپٹر کو آیا حسین جی لاش دے گھوڑا بگا زینب جی سرتے نیزہ لگا مرحبا مولتان روڑ قبول کرے خیمہ جلیا لٹ تھی چادنوں لچھوں کڑیوں پائے روانہ چھوں شام ہائے وہ بھولی شام سائن دیبانیاں نالو تشیری مرس جو نالو اوزائے مرس کے چاہے ہوئی بہترین محل تھارا بہترین محل تھارا ہے مرس کے چاہے ہوئی بھلی سٹھا کپڑا بھلی نہ پارا سٹھا کھاتا بھلی نہ کھارا پر پیرے تھی پوائیں جنہیں اکبر دی جنہیں اچھے تک کنجو صاحب نکل جاؤ بس مومن و پوتی اکبر دی جنہیں کوہے محمود ہمارے ساتھ چلے تو رات گج تھی ویا ہنن کے ہکڑی رات ٹکاتے ٹکائے ہو نتانی امیر کے گھرائے ہو حضائر جو آئے ہو ہمارے ساتھ چلے تو حاکم فتح کریا انہیں جا کہہ دیا ہن پانے گھر ٹکائے ہیرے موڑے جو سران بارا
चवे सो केड़ा कैदियन खुदा लानत करे सिमर कमीने ने हुन पासे इशारो कयो नहीं जाने बारा भी पियो ही बिठियो हो उसाए अखियों बंद करे चवे तो छल अखियों न हो जाना ये कैदी मां पाजे घर टिकाया चाहिए सिर्फ कैदी ना न सगर सिर भी आए अली अकबर जे सिर जे हेठ आयो कमर ते हथ रखी करे दिसी करे चवे तो सजो दिन तारीफ कंदी अली अकबर जे अज दिसे नहीं सोनो नौजवान जे समझे आ हुआ हाय करे कासिम घोट जो सिर थी असगर जे गल मा खीर जब ने ठई झोली खड़ी करे दुआ तो घुरेशल न जी मां जी अरे न हो जे बीबी जी कतार मा आवाज आई दुआ घुरे आशल मरी वजे आ माला हुसैन जो सर कुरान पढ़ दे ठई हेठा भी करे चवे तो मुनी घरवारी जो मुर्शिद जीरो हुंदो तो हेड़ो कुरान पढ़दो पर आज दिसे नहीं सोनो नौजवान की बिना धड़ जे कुरान तो पढ़े माला ये कुरान पढ़ दे कुरान बंद कयवा हो रिया चवे तो हुजैर सुनाण वो हुसैन माही आया मर हुजैर समझी ना है सक्यो घर वापस आयवा चवे तो शीरीन संग सलाह कर वापस आयवा चयो त शीरीन हाकिम फतह कया उन जा कैदी हन पने घर टिका शीरीन चवे ते उज़ैर तू विसरी वे वा पर मां न आ विसरी चे केड़ी गाल चे अज जी तारीख अकबर जी जन अचनी हुई अकबर जी जन आए कैदन जो जोड़ ही ना है चई करे पासे वे हारे छंदास बस मां खत्म कई पानी पढ़ाई कैदी अंदर आया है अचण सा जमीन ते रही गया दरवाजे ते माला सजाद रत तो रही रोए पासे में बैठी आ शीरीन धी आए पानी साण कस इजाजत न थस त जन सा गल गल आए ये अख जो लगस त ख्वाब में दिखई कारे बुरके वारी चले से जाग अकबर जी जन आई आ ये छिलक भरे जो थी आ जिसे जी धी पेरन काटी रोए पूछे सी छोती रोए जे आमा कैसा न गल आए पर वास्तो दई उन हुसैन जे अकबर जो अम्मा मुखे मोकल दे तमा ने नंदड़ी कैदर सा गल गल आया अम्मा मा दिसा दी दया जिसने जिसने उन सांग जे करीब दी अचे चवे थी चाचा न तो कुसे आन सा ये रस्सी पायो आ मुझे के रण न था चे हेठ करे हाय गड़ रुक दो अचे चाचा न तो कुसे आन सा ये रस्सी पायो आ जय नबी न मां दी गल आया आई आ बीबी काची करे पूछो तई बीबीओ का मां वडी बीबी केरा बीबी ने इशारो कयो साइड ज़ैनब चेहरे ते वार मथे में करबला जी खाक साण दे बरसा जी करे चवे थी बीबी वडी बीबी तू सरदार बीबी तू साण होरया चवे थी हां मां बीबी आज ते जी रोए चई डाढा ते रोआ पुट के चब कदाण पुट काथे बैठो तई चई तुझे दरवाजे ते बैठो आ बीबी केर माराया तई चई न पुछ त केर माराया न नवा त सिर्फ भाएर होया बाहतर मुझा कुछ जी वया बीबी नरनिया चई न चई मुझे घर में जी भरे रो पर इयो बुधाया आहे कथा जी साण थदो सा भरे करे चयो आ मदीने जिया मां जने मदीने जो नालो आयो न मातम कयो आ शीरीन चवे थी मुझे साण जे मुल्क जिया जने कैद छुटनी वापस वतन वने न मुझे साण के मुझा सलाम चो जा चांजा तुझे कड़ी नौकरियाणी होए जे मुखे जी भरे रोण दिनो होयो रोण वारा शीरीन चले ते बेबे मुझे घर में जी भरे रो अली दीदी चले ते अज रोण दीने मां कबर में न रोण दीदी माए कबर जो नालो आयो आ मातम कयो आ शीरीन चले ते छा तो काली जी धीया जो मुखे कबर में न रोण दीदी है अली दीदी सड कयो आ सकीना जो तकद जीरो बीबी ने हल्को बदो आ बीच में अली जी धिया के बीबी अवेर कयो आ है जवान के वेर कयो आ है वो सैरन बारा के वेर कयो आ है वो मोजा घोट बचड़ा सैन वेर कयो आ है वो मोजा गरीब हुसैन भजनी आया शीरीन चवे ते बीबी अत
मुझे मुर्शिद जो नालो आ साइन प्यो बैन कयो आ है वो हसन जाबा बीबी और मुझे माला जो बड़ो भावा साइन प्यो बैन कयो आ है वो सकीना जा बाबा बीबी या मौला जे सीने ते सुमन वारी धिया यार तुझे मजहब मातम जायदा ने जुमले के हाय जरूर करे छजा साइन कोई हथ मछे करे चले इजाजत न मिलस हाँ मातम शुरू कर रोई करे